एक ठे हास्य रस का गाना बा। एवनी गाना में कवि जी 4 लाइन भूमिका बड़ी अच्छी बात लिखलन, एकदम खाटी भोजपुरिया में। का लिखले बाटन कि केहू के नीक लागे नया नया फैशन में, अरे केहू के उल्टा सीधा जग में काम बा। कामी कुटिल चोर चाई ऊंचा के, करतव्य महान बाट दुनिया में नाम बा। शराफत शरीफन के सोझवक न भावे, पाके विशेषण बुर्बक बदनाम बा। सागर न समझे जमाना के जलवा, बुढ़िया घोड़ी के लागल लकी लगाम बा। पहले के जमाना में और आज के जमाना में बड़ी अंतर बा ए बाबू। एवनी लड़का के नाम बा बुधिराम, मगर बात मिलल का कि बुधिराम रहे बुद्धि के ही, लेकिन करे काम रंगीन, करे नमकीन बात पर नारी के शौकीन। पहले का जमाना रहे जौन की पहले का जमाना में केहू का घरे लइका हो जाए तो अपने लइका के आदमी नाव रखत रहलन। अर्जुन, भीम, राम, लखन, सहदेव ए तरह नाम रखत रहलन। लेकिन आजकल के जमाना बा ए बाबू, आजकल के जमाना बा कि आज के घरे केहू का लइका हो जात बा तो उन्हीं लइका का डबलू, रिंकू, टिंकू, टायर, टीऊ ये कुल नाम रखात बाटे। एकर बुधिरमवा नाम रखल काहे रहे? एहू के पीछे एक ठे कारण रहे। लइकैया में एकरा एक ठे रोग होत रहे, जे के लोग देहात में मिर्गी का बीमारी कहलन। रहे रहे कबो दांत तो चियार दे, केहू लौर कहूर सुंगावे, केहू जूता सुंगावे। बुधिरमवा गनगना के बैठ जाए। ए तरह बुधिराम सयान भइलन, लइकैया वाला रोग खत्म हो गई। लेकिन एक ठे दूसर नया रोग लाग गई। कौन भैया? उहे रोग लाग गई भैया जवन की बुधिराम रहे रहे कबो कबो हाफ हो जाए, मतलब कि आधा हो जाए। नतीजा निकलल का, वही गाँवे का एक ठे प्रधान जी नया नया इलेक्शन में जीता रहलन। सोचलन कि बुधिरमवा के ब्याह शादी करा दे, निमन मेहरारू से एकर जिंदगी सफल हो जाई। मगर बात सामने बा। यहाँ कवि जी एक लाइन तर्ज दिहलन, उहे भोजपुरी गीत बा। बाबा बाबा वे तर्ज का लाइन बा कि अखिया सब है, अखिया सब है, अरे पीर ना सहाला, कजरवा ये राजा बही बही जाला, कजरवा ये राजा बही बही जाला। के अंदर भाव दिहल गई कि बतिया बनावेले, अरे बतिया बनावेले, अब बात के बता का नगरिया में भावे जवान बड़ी माँ का, नगरिया में भावे जवान बड़ी माँ का, नगरिया में भावे जवान बड़ी। अरे बतिया बनावेले बात के बता का, तैयारी में बाबू, तैयारी में। अइले तिलक हरू सुघर मांगे बीबी, अइले तिलक हरू सुघर मांगे बीबी, अइले तिलक हरू सुघर मांगे बीबी। आ घड़ी न साइकिल चाहिए हमके टीवी, घड़ी न साइकिल चाहिए हमके टीवी, घड़ी न साइकिल चाहिए हमके टीवी। अरे सुन ले तिलक हरू भैले हा कब का, नगरिया में भावे जवान बड़ी बाका, नगरिया में भावे जवान बड़ी बाका, नगरिया में भावे जवान बड़ी बाका।
अलन प्रधान जी कहलन के भैया बुधिराम अपन बियाह कर लेता भैया। कहलन की से ठीक बा बियाह करब। कहलन मुखिया जी की भैया तिलक दहेज में का लेबा। कहलन की से देखा जब तिलके दहेज दिहल चाहत बड़ा तो तिलक दहेज के बाद में करिहा, हम खूब सुगर मेहरारू हमरा के चाही। प्रधान जी कहलन के रे भैया तो के सुगर मेहरारू मिली हो। कहलस की ना ऐसन मेहरारू ना चाही, हमार मेहरारू हेमा मालिनी जैसन होके का चाही, हमार मेहरारू श्री देवी जैसन होके का चाही, हमार मेहरारू रेखा जैसन होके का चाही। कहे का मतलब दू चार ठे फिल्मी हीरोइन का नाम जानत रहे। ये सुनले रहे कि हमार मेहरारू बड़ा उ फिल्म का हीरोइन बड़ा सुगर सागर होके लिंसन। ये बतिया सोच के कहत बटे। कहलन ठीक बा भैया हुए तो ऐसने तो के मेहरारू मिली। प्रधान जी कहलन की बोला तिलक दहेज का लेबा। बुधिरामुआ कहलस के मुखिया जी जब तिलके दहेज देवे के बा तो हमारा के न घड़ी चाहिए, न साइकिल चाहिए, न रेडियो चाहिए, न टेप रिकॉर्ड चाहिए, हमारा के रंगीन एक टीवी दे दिया लोग। तिलकारू जब सुनलन सन तो हक्का बक्का हो गई सन। कहला सन अरे बाप रे बाप, गौवा वाले कहत रहसन कि सारे रहला कब कब हाफ हो जाला, कहीं यही गरी हाफ तो नहीं न हो गई। लेकिन प्रधान जी गाँव बात बना दिहलन, गाँव का इज्जत बा। आज बाबूजी बुधिरामुआ बियाह करे चला लो समय यहाँ एक लाइन गीत दिहल गई। तनी बढ़ के दा मास्टर, तनी और बढ़ के दा। यहाँ एक लाइन हुए गीत बा जौन हमरे बलिया बक्सर के बॉर्डर पर लोग गावेलिन। का गावेलिन? बाबा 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 ये गीतिया गावेलिन लोग कि ले जा लौंडा के, अरे ले जा लौंडा के बम्बई बाजार, दुकान तोहर खूब चली है। बम्बई बाजार दुकान तोहर खूब चली है। कि अरे गोरखी के ले जा सवर की के ले जा, मोटकी के हई मोटकी के ले जा उधार, दुकान तोहर खूब चली है। मोटकी के ले जा उधार, दुकान तोहर खूब चली है। मोटकी के ले जा उधार, दुकान तोहर खूब चली है। ए भैया आज बुधिराम बियाह करे चलल बनन। आज जब बुधिराम बियाह करे चलन है ओ समय का बात बा। गांव के मेहरारू कलिसन के भैया बुधिराम बियाह करे जात बड़ा ना, अरे तनी एक ठे काम करता, आँखी में काजर लगा लिया था लोगन के टोना ना लागेला। बुधिरामुआ कलश किलिया उसन कजरौटा हम अपने से आँख में काजर करब, तोनी के करबूसन त कहीं आँख को खोद देबूसन। एक बेर बुधिरामुआ अंगूठा छाप लगौलस, पूरा दोनों आँख में पोत लिहलस काजर। आज चलल बाटे बुधिरामुआ बियाह करे। ओ समय बाबूजी गांव को लोग कहलन ए भैया बुधिराम तू बियाह करे जात बड़ा, तनी मुंह में पान खा लेता भैया। बुधिरामुआ एगो पान के चला वो 4 गो मुंह में पान ठूस ले बा। पकूर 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 कूचत बटे, अपन पूरा आगे का पोर्शन थूक के लाल कर ले बा। बम्बई वाला सेट निकल ले बा, ललका कुर्ता करिएवा पैंट भैया वे पहन ले बा। आज जब बियाह करे चलल बा वो समय के बात मिलल का कि अरे आके दुआरे पे तया के दुआरे पे लागल बारात, हटात बजा बाजेला। दुआरे पे लागल बारात, हटात बजा बाजेला। आके दुआरे पे लागल बारात, हटात बजा बाजेला। गांव को लोग झूमत झामत अपन चल दिहलन बुधिराम के ससुरारी। जाके दुआरी पर बारात लग गई। हमार घर होके आप लोगन के घर होके जनबे करेला, केहू के दुआरे पर बारात लगेला तो ये भैया गांव घर के बेटी बहन जुट जालिन, चला तन देखिया वो फलनिया के दुल्हा कैसन बाटे। वो समय आज घर के गांव के बेटी बहन जुटल हैं, बुधिराम के दुआरी पर बारात लग गई। तब तक गांव के मेहरारू कैलिन सन का कि अरे अच्छा त फेंक करे परिछन लुगाई, अच्छा त फेंक करे परिछन लुगाई, अच्छा त फेंक करे परिछन लुगाई। आ डोली से कूद बुदर चलले पराई, डोली से कूद बुदर चलले पराई, डोली से कूद बुदर चलले पराई। तब भैया कैलस कोनो अरे कैलस कोनो टोना जना, हटात बजा बाजेला। कैलस कोनो टोना जना, हटात बजा बाजेला। कैलस कोनो टोना जना, हटात बजा बाजेला। गांव घर के
के मेहरारू चाउर फेंक के या छत फेंक के ओ बुधिराम के परिछल चालीसन रहल रहल बुधिरामवा एक बेर हाफ हो न गई भैया होई गई अपन डोली से कूदल बा सनकावा नारा धैले बा भागत बा। गांव घर के मेहरारू सोचत बड़न कि हई देखा दुल्हा के। प्रधान जी सोचत बड़न कि गांव के हमार खाड़े इज्जत चलल जात बा। प्रधान जी पीछे पीछे दौड़त हवन, अरे भैया बुधिराम मान जा। बुधिरामवा कलश के अपन प्रधानी अपना घर में रखले रहा, अपन प्रधानी अपना घर में रखले रहा, ऐसन भी आके जरूरत ना बा। अरे यहाँ के मेहरारू जनैली सन की टोना करके मुआई दिया सन, कैसो कैसो समझाए के बुधिराम के ले अलन है, फिर चौका पर बैठौलन। वही गाँव के एक नाउन बड़ी मजेदार रहे। उ जब दुल्हा के देखलस त नौनिया कैलस का भिया कि अरे मुस्का त मुसर ले आई नौनिया, मुस्का त मुसर ले आई नौनिया, मुस्का त मुसर ले आई नौनिया। अरे तयाइल नौनिया हो आई नौनिया, आई नौनिया हो आई नौनिया, आई नौनिया हो आई नौनिया। आयवनी नाउन के जब देखले बा नाउन सोचले बे चल के तनी दुल्हा के परिछ ली। बुधिरामवा देखले बा तो सोचत बा कि हई देखो ये हमर मेहरारू त नहीं के जना। ये बतिया सोच के कहलस का कि अरे सोचे दुल्हावा कैसे मिलल दुल्हिनिया, सोचे दुल्हावा कैसे मिलल दुल्हिनिया, सोचे दुल्हावा कैसे मिलल दुल्हिनिया। तमारे मुसर ओ मारे मुसर गिरल परा ठटात बजा बाजेला, मारे मुसर गिरल परा ठटात बजा बाजेला, मारे मुसर गिरल परा ठटात बजा बाजेला। एके लात बुधिरामवा मरले बा। नाउन के हाथ से मुसर पुसर डगराए लगल। वाह वाह एक तरफ नाउन भागल बे। सोचत बन प्रधान जी गांव का कि खाड़े इज्जत जात बा। कहलन के रे भैया बुधिरामी का करे लगला, हम एक दिन बियाह करे गई रहली, हमरो पर ऐसे ने भैले सबका के लोग परिछलन ई तार मेहरारू ना ये तार मेहरारू त घरवा में बैठल बे। बुधिरामवा कलश किया यो बात बा का। अपन कैसो कैसो रात बीतल, बियाह का तैयारी होखल, बियाह भइल, मगर नतीजा निकलल का टेरी का बात लिखलन कवि जी कि अरे लगनिया के वनी पतरा में लिखल, अब लगनिया के वनी पतरा में लिखल, त दुल्हा बड़ा दुलरुआ फंस गईलन या फतरा। अरे दुल्हा बड़ा दुलरुआ फंस गईलन या फतरा, लगनिया के वनी पतरा में लिखल। कि अरे कुंडा ऐसन मुंह फुला के अब बैठे दुल्हा चौका पर, जल्दी जल्दी शादी भइली हंसे लुगैया भौका पर, कोहरा मचल फिर से जबकि अब छेड़ छाड़ से मौका पर, करा विदाई हम ना रहबे चले बरतिया मुस्का करे। रात बीत गई बा। कैसो कैसो बुधिराम के बियाह भइल, सबेर कबारी आइल बा। ए बाबू हमार बियाह होके आप लोगन के बियाह होके जनबे करेला। सबेरे कबारी मेहरारू घरे बोलौलिन सन, चला दुल्हा के पलगौनी का टाइम आ गई। आज जब पलगौनी के नाम सुनले बा बुधिरामवा बड़ी खुश भइल बटे, मुंह में पाकुर पाकुर 4 गो पान ठुसले बा, थूक थाक के आगे का पोर्शन एकदम लाल कर ले बा। बम्बई वाला दूसर का सेट निकलले बा, उजर का कुर्ता करिएबा पाएट पहन ले बा, चल देले बा घरे छतियात। मेहरारून का भीड़ लागल बा गना में, सब मेहरारू बैठल हैं। आ वो बीच में जाके जब बुधिरामवा बैठल बा तो रहल एक बेर हाफ हो न गई, हाफ हो गई बाबू। इतना मेहरारून के एक संगे कबो देखल ही न रहे बुधिरामवा, कबो ना देखले बा। वही में एक ठे मेहरारू देहात के जनबे करेला, बे पढ़ल लिखल मेहरारू होलिन। देहात के एक ठे बुढ़ जाके कलश के बबुआ तू क्यों ना क्लास में पढ़ेला। बुधिरामवा कलश के हाँ, कलश की से बबुआ तू क्यों ना क्लास में पढ़ेला। बुधिरामवा कलश के हमरा 4 गो गिलास बाटे। अब उ मेहरारू कहतिया कि सरे बबुआ तू क्यों ना क्लास में पढ़ेला। उ कहता हमरा 4 गो गिलास बा। बाबा कलश की तारा लोटा थरिया गिलास कटोरी के नहीं पूछत, ई बतावा कि तू क्यों ना क्लास में पढ़ेला। बुधिरामवा सोचत बा कि रहा ससुरारी आइल बनी तनी खड़ी हिंदी बोलब न तई मेहरारू जनरेशन की दुल्हा पढ़ल लिखल बा। रहल हाफ हो गई।
कहता ए देखो ढेर बोलेगा तो हम मारेगी कि तू जान जाएगा। अब तब जे तनी मेहरारू रहलीन मुंह में लुगा दाब के हंसत हंसत भागत पड़ीन। लेकिन भैया हो कहल जाला कि बाप दादा एक ठे कह के मर गईलन कि घर मिले तो बर ना बर मिले तो घर ना। यही लाइन पर पूरा ई गाना लिखल बाटे। आज बुधिरामवा ससुरा पागल के बड़ी सुगर मेहरारू मिलल बे। नतीजा निकलल का आज बुधिराम लेके मेहरारू के चलन है। आज जब चलन है वो समय घरे गई बड़न सुहाग रात बितावे गई बड़न। बुधिराम के मेहरारू एक ठे बात कहले बे का कहले बे कि अरे कहे दुल्हनिया हरना बेला तू का करबा हम खाई अचल के परती कोड़ा सैया साथे हम कोड़वाई। मेहरारू कहले बे ए सैया नैहरे में सुनले रहली कि तारा 4 बीघा खेत पड़ेला। दुआरे पर अली देखली कि ये कहू बैल बचिया तारा दुआर पर ना हुन। आज ले अकेले रहला अब दूठे भैला भगवान गोदी भरियन त 3 गो ओखबा। तई बतावा कि जिंदगी का परवस्ती कैसे होई। कुछ ना करबा धरबा तो काम कैसे चली। हम नया नया मेहरारू बानी तार सहयोग देव दिन में तो घर से ना निकलब लेकिन रात के आप फरुआ ले आवा 4 बीघा खेत मर्द मेहरारू मिल के कोड़ल जाई। नतीजा निकलल भइल का भैया आज रात के मर्द मेहरारू खेत कोड़े चलन। ओ समय यहाँ एक लाइन गीत दिहल गई बाबा बाबा ये भोजपुरी गीत बा कि गोरी रात के नहरिया पे आई बुकिना रात के नहरिया पे रात के नहरिया पे रात के नहरिया पे बुकना नहरिया पे बुकना रात के नहरिया पे बुकना रात के नहरिया पे बुकना कि अरे या सभी सवा समय लगल बनी कहिया से तब सफ सफ बतिया बताई बुकिना हो गोरी रात के नहरिया पे बुकना रात के नहरिया पे बुकना रात के नहरिया पे बुकना। मगर गाना के लाइन दिहल गई कहना बा का कहना बा कि ओ हिरतिया में फरुहा चलावे लगल है वही रतिया में परुआ चलावे लगले वही रतिया में परुआ चलावे वही रतिया में परुआ चलावे लगले वही रतिया में परुआ चलावे लगले वही रतिया में परुआ चलावे लगले वही रतिया में परुआ चलावे लगले। दयाइले चोरावा समनवा बतावे ला खजानवा तब खेतवा बिचौर कोड़ावे लगले वही रतिया में परुआ चलावे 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 लगले। वही रतिया में परुआ चलावे लगले। आज मर्द मेहरारू मिल के खेत कोड़त हवन बड़ी भाग्य के बात बा। देखा कहानी कहाँ से कहाँ तक मोड़ लेत बिया। ए बाबू आज दुनहुन खेत कोड़त हवन रात का टाइम बा आ वो बड़ी भाग्य के बात बा कि ओकरा खेतवे के रास्तवा पकड़ के 3 ठे चोर चोरी करे जात रहलन। आज चोरवा देखत हवन मनवा में सोचत हवन कि ए भैया सब दुनिया तो दिन में काम करेला ई सारे मर्द मेहरारू रतिया के का कोड़त हवन सन। एक ठे चोर जाके बुधरमुआ से कलश के भैया बता दिया था ई रात के का कोड़त हुआ। बुधरमुआ कलश के जहाँ जा रहे हो चले जाओ डिस्टर्ब मत करो। चोरवा सोचत बा कि भाई तो आदमी पढ़ल लिखल जानत बाटे हो न हो दाल में जरूर कुछ काला बा। कहले बाटे कि मोर भैया तनी बता दिया था ई का कोड़त हुआ। बुधरमुआ एक से चलाकी लगाई दियलस कलश की सुनला ये कोड़त हई हमार जब बाबू मुए लगलन हमार बाबू जब मुए लगलन तो कह के गईलन के बेटा हम तो ये दुनिया से जात बानी लेकिन एक ठे काम करिहा किसे ओ खेतवा में कुछ रुपया पैसा गड़ले बानी जाके रुपया पैसा अगर तो के दुख होके लगी तो कोड़ लिहा। आज बुधिरमुआ चलाकी लगाई दियलस। चोर सोचे थे कि ये सारे कहवा रात कान चोरी चमारे करे चलल जाई चल सन एकर खेतवा कोड़वाओ जाओ मिल जाई तो आधा एकर होई आधा हमनी का होई। अपन चोर तीनों मिल के कुदारी उठौलन कोड़त हवन खोड़त हवन पसीना पोछत हवन हाफत हवन लेकिन धीरे धीरे सवेर हो गई ऊ काहे के रुपया पैसे मिले जाओ रुपया पैसा रहे तब न। आज बुधिरमुआ जब भोर हो गई बा तो कहले बा कि ये भैया तो लोग जा घरे हमार बपुआ सारे मुँहे के बेरी झूठा ही बता के गई रहल। चोर बेचारा अपन पसीना पोछत गमछी लिहले गईलन सन सोचत बड़ा सन की सरवा नीक बुर्बक बनौलस। अब बुधिराम मेहरारू के लेके घरे चलीलन लेकिन कैलन का
उहे बात कैलन है कि मिलल ना खजाना तब गेहुआ बोआई, मिलल न खजाना तब गेहुआ बोआई, मिलल न खजाना तब गेहुआ बोआई। अरे क्रोधवा में चोर तब कैले कटाई, क्रोधवा में चोर तब कैले कटाई, क्रोधवा में चोर तब कैले कटाई। अरे कर जब हल सारा चोरवा पराला, सारा गौवा के लोग अब ढोआवे लगले, वही रतिया में फरुआ चलावे लगले, वही रतिया में फरुआ चला वही रतिया में फरुआ चलावे लगले, वही रतिया में फरुआ चलावे लगले, वही रतिया में फरुआ चलावे लगले, वही रतिया में फरुआ चलावे लगले। आज गांव के लोग नतीजा निकलल बा, ए भैया ई गोइल बा बुधरमवा जाके गेहूं का बिया खरीद ले बा और वही खेत में आपन बो दे ले बा। कुछ दिन के बाद गेहूं काटे ला एक पोजीशन पर आ गई बा। चोरवा सोचत हवन की सरवाई बड़ी है, तू काम कैलस से भैया हमन से खेत कोड़वावलस और वही में गेहूं बो दिहलस, कुछ न कुछ करे के जरूर चाहिए। रात के चोर जाके गेहूं एकर काटे लगलन। आई बुधिरामवा जौन बाटे भैया पहले ही से गोरिया करत बा, जब देखलस कि चोर काट लिहलन गेहूं, बोझा बांध दिहलन, अब ढोवे का तैयारी कैलन। दौड़ल गांव में गई, जाके प्रधान जी से कलश के प्रधान जी अरे हमार चोर गेहूं काट के ले जात हवन भैया तनी मदद कर देता। प्रधान जी पूरी गांव के लोग लेके अइलन, खेत पर धावा बोल दिहलन। पूरी चोर अपन बोझा छोड़ के वही तरह भागत परात घरे गईलन। चोरन के नीक पूर्वक बनौलस बुधिरामवा, रात भर खेत कोड़वलस कुछ ना मिलल, खेत कटवलस कुछ ना मिलल। जब बोझा बांध के ले जाए के बारे आयल तो गांव के लोग बटुरा गईलन। गांव के लोग चले लगलन, कहलस बुधिरामवा कि ए भैया एक ठे बात सुन ला लोग, अभी नहीं चल जीवा लोग चोरवा अहन सन सरवा पूरी बोझवा लेके चल जसन। प्रधान जी गांव के कहलन के रे भैया ई तो ठीके कहत बा, अरे हिस्सा पर दुदुए चरचर ठे परी चला लोग एकर बोझवा ढोआ दिहल जा। पूरी गांव को लोगन के बोझा ढोवत हवन, एक एक बोझा लेके आए हवर बुधिरामवा डांड पर लौर लेके गिनत बा कि के कगो बोझा लेके गई। देखा आदमी कहलन कि हरवाह चरवाह बुर्बक होलन, पूरा ओकर बोझा ढोआ गई। लेकिन फिर चोर कैलन का भी यहाँ एक लाइन तर्जवा और एक तर्जवा का लाइन बा मास्टर बाबा बाबा वे गीतिया का लाइन बा जौन भोजपुरी झरेलिया में गोले बे कि अरे गवने की रात दुखदाई रे, तब गवने की रात दुखदाई रे, अब ही ले ना भूले, गवने की रात दुखदाई रे, कोई अब ही ले ना भूले, गवने की रात दुखदाई रे, अब ही ना भूले। मगर हई देखा दाम इसके बुधिराम अनाज घर में धदिहलन, तब तक चोरवा कैलन काम कि अरे रतिया पहरा जब आई हो, तब रतिया पहरा जब आई हो, तो चोर अइले दुआरा, रतिया पहरा जब आई तैयारी में चोर अइले दुआरा, रतिया पहरा जब आई हो, चोर अइले दुआरा। कि अरे चोरवन के भेदवा लुगैया बताई, अब बुधन बेचारे कोठिला में गए लुकाई, कहे आफत में डल लुहार जाई हो, तो चोर अइले दुआरा। आय हाय बुधन के जगौले बे, बुधिराम के जगौले बे, आज उनकर मेहरारू आ जगा के कहले बे कि सुनला सैया दुआरे पर चोर आइल हुवन, जल्दी से कोनो उपाय करा। बुधिरामवा पागल ससुरा जब चोर के नाम सुन ले बा तक दौड़ल गई बा, एगो कोठिला में लुका गई बा, ओही में ले नीचे झांकत बा। मेहरारू अपना कर्म पर झांकत बे कि विधाता ये कर्म में ऐसने मरद लिख दिहलन। लेकिन बाबू धीरे धीरे चोर कैलन का, यहाँ एक लाइन गीत दिहल गई बाबा बाबा वे गीतिया दिले बे कि ससुरा न रही नहीं हरी, तब जाई भी हम जरूर हो कि मिलल बा शराबी सैया, मिलल बा शराबी सैया, न सवे में चूर हो कि मिलल बा शराबी सैया, न सवे में चूर हो कि मिलल बा शराबी सैया, न सवे में चूर हो कि मिलल बा शराबी सैया। मगर चोर कैलन का कि नकबा लगा के घुसे, अरे चोर मान सो कहो कि मिलल बा कचा का धनवा, मिलल बा कचा का धनवा, माल बाड़ा चो कहो कि मिलल बा
घुसलन सेन लगा के, पहिलका चोर घुसल बा, मेहरारू के देखले बा, लागल बा बतियावे, जितना ओकरा तन पर गहना बा कुल गहना गुड़िया उतरवा ले बा। आ जब गहना गुड़िया उतरवा ले बा, दूसर का चोर देखत बा, ई सोच गइल दूसर का चोरवा की सारे ही जनात बा हमरो हिस्सा लूटल चाहत बाटे। ई बतिया सोच के दूसर का सोचला न समझलस, फरुसा ले बा, जाके ओकरी गर्दन पर चला देले बा। पहिलका साथी के गर्दन कट गइल बे। आ जब पहिलका साथी के गर्दन कट गइल बे, तीसरका फिर पहुंचल बा, दूसरका के देखले बा, आ दूसरका के देखत बा कि अरे पहिलका साथी के दूसरका साथी मार देले बा। एकरो दिमाग उलझ गई, जाके ओकरी कपार पर चला देहलस लाठी, एहू मम्मा दांत चियार देहलन। दोनों चोर तो मर गेलन, चोर बचल केवल एक। लेकिन ओकरा के मेहरारू देखा, कहल जला कि तिरिया चरित्रम दैबो न जाने। तिरिया चरित्र ऐसन बड़ चीज होखेला। आज मेहरारू सोचत बे, एकरा के फुसलावत पगलावत ले गइल बे बुझरमुआ के जरी, आ बुझरमुआ गणासी उठौले बा, ओकर गर्दनिए काट देले बा। नतीजा निकलल, आज मेहरारू एक ठे बूधन से बात कहले बे। का कहले बे कि अरे नारी बोली बतिया, अब नारी बोली बतिया, सुजान जमाना बैरी बा, आ जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी बा। जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी यो बा। जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी बा। एतने बतिया मेहररुआ कहले बे, एतने बात कहले बे। जब तीनों चोर मरा गईलन, बुधरमुआ से मेहरारू रोके कलश के सैया एक ठे काम करा, अरे सवेरे जब होई गांव के लोगन के पता चली, तू 302 के मुजरिम बन जीबा। आज जब 302 के मुजरिम बन जीबा, जिंदगी भर जेल में बीत जाई, हम मेहरारू के जात खैला बिना मर जाई। बुधरमुआ कलश की यहाँ तब तू निमन मेहरारू है, कोनो उपाय बता दे। कलश की ये उपाय बा कि रते राती ले जाके लाश के फेंक आवा। अब बुधरमुआ लाश के उठौले बा, ले जाके फेंक आइल बा। लेकिन बुधरमुआ तो ये जानत बा कि केवल एक ही लाश बे, वही घर में जौना घर में उ मरले बा। लेकिन अब वही 2 गो लाश पड़ल बे और चोरन के, उ बुधरमुआ ना जानत बा। आ जब ले गइल बा बुधरमुआ तो भइल का बा, अरे लाश फेंक के श्मशान से बूधन जब की अइले, आ दूसरा के सुता के कहलस उहे परा के। अब बुधरमुआ पहल की लाश फेंक के आइल बा, तले मेहररुआ ठीक वही जगह पर दूसर की लाश सुता देले बे। बुधरमुआ कहलस के अरे हई के कर हई के हरे। मेहरारू कहलस कि अरे ओहे ना हमन जेकरा के ले जाके फेंकला हा। बुधरमुआ कहलस कि ला ई सरवा हमरा से पहले ही भाग के चली आवत बाटे, उ तो पागल रहबे कइल, हमरा से पहले ही साला भाग के चली आवत बा। रौ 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 एक ठे काम कर कि अरे सुन के तीसरे की बात, ए तरे ओह लाश के कलेबा की रौतनी 10 लट्ठा और दूर गहिरार पानी में फेंके दे। उठौले बा लाश, आ ले जाके फेंकले बा पूरा गहिरार पानी में। आ गहिरार पानी में फेंक के वर से लौट के आवत बा। कहता कि देख ले फेंक के चली अइली, अब सर उ कबो ना आईहन। आ जब तनी बात मेहरारू सुन ले बे, तीसर की लसिया जौन बे चुरवा के वही जगह पर ठीक ले आके सुता दियलस। जब घर में हेलल बा बुधरमुआ कहता कि अरे हई के अरे। मेहरारू करम पर झकत बे, कहते कि अरे उहे जकरा के फेंक के अइला फिर भाग के चली आई। बुधरमुआ कहता कि यहाँ ई सरवा हमारा ले पहले ही चली आवत बा। रौ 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 तनी एक ठे काम कर, एक ठे काम कर, एकरा के तनी एक हाथ कर रस्सी दिए तनी बांधे दे करा के। नतीजा निकलल कैलस का बुधरमुआ कि अरे सुन के तीसरे की बात, रस्सी से हाथ पैर को आक्रोध में लाठी उठाया हाथे, लाश उठाया कांधे। अरे अब की भगवा काढ़ी ले पिसान जमाना बैरी बा। अब की भगवा काढ़ी ले पिसान जमाना बैरी बा। आ जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी बा। जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी यो बा। जल्दी जाके फेंका श्मशान जमाना बैरी बा। एतने बात कहले बा, अपन फेंक के आ गइल बा। गाना के अंतिम प्रमाण रहल कि जय जखाड़ गुरु जद्दू लौटन, जय जखाड़ गुरु जद्दू लौटन की लहरे फुलवारी, कथन करे कवि गंगा सागर सुबह से की तैयारी। अरे लगनिया केवनी पतरा में लिखल, अब लगनिया केवनी पतरा में लिखल, यादव ओम प्रकाश बैरिन के लागे खतरा, लगनिया केवनी पतरा में लिखल।